लड़की के घर से धुरछक के पानी छते लोटावा होया जल जती तलावा पछी पानी देला मार दिया बदलवा नशनिया यह बादल हमार छोट भाई हो एक बार अगर जमहाई को दे तो नचनिया 9 महीना छोड़ी ना 18 महीना के संभल ना हो खियौलन बनी 2 किलो चोकर एक बेरा आधा किलो नमक आ करुई खरी यही खातिर कौन आई रहे हैं। अब बाबा के जब बारात पहुंचता अब बादल बाबू बढ़ जाए फिर हम नाचे तो नाचल जाई जब फगुआ गायब नो तो मैं तू नची लेकिन तने शिव जी के बियाहवा करा ले बता जाना खातिर हमने के अड़िया मौ करल बनी बढ़ जाए महाराज जी बढ़ जाए। अब तनी रोलो मात्र आधा घंटा शांति बना के एक बाद समय के अनुसार गीत भी सुनब निर्गुण भी सुनब भजन भी सुनब आई में सीजन तब फगुआ भी सुनब अलग चाचा फगुआ कहाँ होता का होता सारा फगुआ के फागवा को दहले सो सारा होली के होला को दहले होला देवता लो से भी मजाक करता से कोनी के केहू मारता जी ना कतना हमें कोनी के बोली आई में सबसे जो दोषी बा सुने वाला जौन भौखले भाई कोनी के हम गवैया के दोस्त दी की बोलवैया के दोस्त दी साउंड बांध देलो अड़जाम करा देलो पूजा पाठ मानस के पाठ हो गई आ दुआर पर तू को ब्यास बोला के गाड़ी गवाओ तारो अब पूरा गांव के लोग के सुनावता रहो हनुमान जी के बिन होलिया में कस छोड़ो तो सन बाल ब्रह्मचारी के कि बजरंगा बली होली में मोर काम कैसे चली बताई का सनातन धर्म बा एगो मुस्लिम के कुरान पर तनी कटाक्ष को के देखी तो फतवा जारी के होता लेकिन आता ना हमने क्या आजाद बनी के अपना ग्रंथ पर अपना देवता पर कुछ छिटका फेंक देता नहीं धर्म रहे चाहे जाओ माल कौन विधि आओ ये बजरंग बली से कह जाए जमर काम के चली बजरंगा बली होली में मोर काम कैसे चली तो वो बेचारू लागत रे कहे का कि हम हई हनुमान आ हमरा ना लागे हो सब सामान बताई पहले होली ना होत रहे अब गाई लो ये तो कहे सो अब तो कहे के का बस सब चैनल हमारे घर के सभे बा सब कलाकारवा ये भैया यही पर बस गइल बाड़े सब कोनो कहते जे में चाय पियब तो 100 बरिस जियब आ कोनो कहते जे में के खीर खइब तो कहियो न जइब आ एगो कहते जे पर हम थ्रेसर बैठाए दौरी करे के तो कोनो कहता जे शुगर मिले बैठाए अब बताई है पर मिल बैठ जाए तो ऊखिया ओकरा पीछवा से जाए
और मैं के सिरवा ओकर बाबजी फेंकिए अब ते फगुआ में को गौले बा का असो असो फागुन में पुआ पाकी अब एकर नामो हम नहीं धरते के नामो तक कहले बा असो फागुन में पुआ पाकी अब बताई है पुआ बनावेला ह ना ई का ह एकरे से भगवान के कनेक्शन रहेला हैया ना गीतिया गाओ तरह से ईश्वर के हो ए ढोड़िया के ठीक 6 अंगुरी नीचावा सरस्वती जी रहेली 6 इंच नीचेवा नापम न यही जी सरस्वती वास करेली। अरे वह नीमन सोच नीमन बोले तो नीचेवा से चले लगेली और नाभि कुंड से आके आई दिमाग में बैठ के बुलवावे लगेली। अब वो जगहिया पे पुआ पकाओ तरह से हमनी के माई पेट में रखले रहते एकरे से भोजन चले यही नार से भोजन चले ला नाभि से ये नाभि पर ब्रह्मा जी के बताएं ए पर देवता लोग के जन्म भइल आ एकरा पे कहत रह से दुका दुका रहे के धरती नार जब कटाला नार और वो लोग से कह देता नहीं लड़का चाहे घरे होखे चाहे हॉस्पिटल में जब लड़का के नार अगर मेम साहब काटत तरी डॉक्टर साहब कहे के चाहिए जे हमरा के नार देखई हो तब कटी हो नार बे देखले ना कटवावे के आ हमनी के काट के ले आवत जमार मुस्कानी बच्चा खन टंग ले आवली सो ले जा बेटा हो ले जा बोल दे जाए कि मेम साहब लड़का पैदा होई ओकर नार मत काटिएगा हम दर्शन करेंगे उतने समय तक ईश्वर के दर्शन होला वो बड़ा कनेक्शन जुड़ल बा आ वो बड़ा वो नार पूरन के दर्शन करब न तो भगवान के दर्शन काहे कि अब कनेक्शन कटे वाला बा आ हमने के धो पोछ के गोदी में ली ले नीमन चीज हुई हमने के नीमने नहीं खाए। जब बाबा के बारात पहुंचल तो सबसे पहले माता बहनों सबे बैठल बा यही खाती सबसे पहले जब बारात लागेला तो हमने किया के छोटकी लड़कियां गावली सब पापा समाधि मिलन रौरा जाई पापा समाधि मिलन रौरा जाई ए बेटी समाधि मिलन कैसे होला बेटी समाधि मिलन कैसे होला ए पापा हाथावा में ले ली पियर धोतिया पापा हवा में ले पियर धोतिया ए पापा समाधि मिलन ऐसे होला ए पापा समाधि मिलन ऐसे होला पापा समाधि मिलन ऐसे होला लेहु नाही मंचल धोतिया हाथे बांध के बीड़ा करुणा समाधिया से मीनाती सिराया जुनावाई जे सिरा कब हुना नावाले से हो बेटी नावाई बेटी हो गौरा बेटी कारण सिराया जुनावाई इतने कैला के बाद बारात चल जाला जनवासा में लड़की के घर से धुरछक के पानी इन्हें से आंगया बीजे और उन्हें से लड़की के नहवान के कपड़ा का ई सब होता समाज में बेरा आंगया जाता कब
जब बारात के लोग खाओ के गाँव में पहुंच जाता तब समियाना में केहू नहीं खे, हाँ समियाना में केहू नहीं खे, हजाम ले जाके आंगा बीजे धो दिल बा। आ दुलावा के बाबूजी लड़की लगे द्वार पर जाके चाय बनवा के पियता रहे। महफिल में केहू नहीं खे, एगो माइक वाला बैठ के रोवता, ऑर्केस्ट्रा वाला आइल बड़े सदुको के कपार फाट गइल बा, जीरा दे हॉस्पिटल में गइले सो, साउंड डाले के बक्सा लेके भाग गइले सो। और महफिल में इनका परल बा लाइट जर द्वार पर लागे, अभी लागो लेके दिले बैठ के खाए, बैठ गइले। एक जना बैठ के खाता रहते, एक जना करे जाए पखाड़ा पड़े, उठी महाराज उठी ये को काम नहीं ऑयल बाजे कोई होटल है या इनका पथल के पपा थे कहाँ हमने के सोच बा हैं हाँ एने आगे जाला मंजूर होला उनसे लड़की के नावान के कपड़ा आवेला ये बेरा तो और बढ़ाओ ना इतना सुना नहीं ये कहाँ बोला था तार मैं कहा इस सबे हमारा परिवार के आदमी बा काहे कि यही गांव से जब हमार उत्पत्ति हो तो गांव के लोग एगो बात कह के जाता नहीं हमारा अधिकार बताओ ये पूरा ठेपा है पश्चिम टोला जादू समाज चाहे के कोनो जात के हो ये पंचायत में केहू का बारात हो तो बेटी के तो 10 को हमारे भाई खड़ा हो जाएगा कि हमारा पंचायत में जयमाला ना होला। अगर वह जयमाला करावे के बाद तो लड़का के आंगन में भेजी हम बरमाला कराए लेकिन जयमाला ना करे। मत बोलो ब्रेडर जयमाला करावल सिंह साहब हमने के पूर्वज के अपमान करी है। जावना बेटी खाती जमीन बेचनी, जावना बेटी खाती कर्जा ले, जेकरा ना जाए के लगे 50 में भी नहीं भाई एगो लड़का बताओ बड़ा परेशान बानी देख वो बेटी के 20 बरिस 22 बरिस ले घर में छुपा कर रखनी और ओकरा के मंच पर चढ़ा के ड्रामा कोई निमन लगता है ना वो के बेटी हो के पतो हो बने जाती है और ओकरा इज्जत के धजिया लोग उड़ावत है आ लड़की के चढ़ा देता लोग अते में एगो घिर लइया रखले बड़े सो लड़कियों माला ले ले बिया लइको आ लइका सीटी मारो तारे हाँ आ दुल्हा के संगे 5 गो बड़े राइल बड़े सो बगल बगल खड़ा बड़े सो वो दुल्हनिया के देख के का बतियोले ससुर ले बने भाई भाई सामान ठीक है एक और मेहरा भी निमन मिल गया हमार तो चीत खाबर भेटा वो लड़के सामान हो एकरा करूँगा बर्दाश्त कर तू बनी भाई ओकर सुनता वो बारात में के छुछू न रोका के सामान कहता जियले हमने के कुत्ता न जियो जयमाला करो बताएगा मैं कराई पहले मंडप में होत रहे आज इज्जत करो धजिया उड़ा बता इससे पूरा अधिकार बा एक पंचायत पर हमार अगर हमारे के बुझत है हमारे कुल खानदान हो या हमारा गांव से जन्म ले ले बा तो अधिकार बा कृपया इस गांव में हुआ सो हुआ बीत गया सो बात गया अब ऐसा ना होके तो बढ़िया बा जन हो गए ना जान सजन महाकल्याण लड़की के जब नहवान के कपड़ा आवेला और लड़की जब नहाली सब करेजा फट जाला जेकरा भी लड़की बा ए जी जतला ले बैठल बा भगवान शंकर के बेटी देले बनी नहीं दिले तो भाइयों की बेटी हुई खूब ध्यान से सुने कि लड़की का है अरे जलती से ना हालो बेटी जलती छोड़ा हो भैया अरे दुबारा पर अइले हो बेटी
सगरो के बुआ हम करे के काला कलावा पछी पानी देला हे काला कलावा पछी पानी देला हे के काला धिया माया जाती से नहाली है के काला धिया माया जाती से नहाली है जल जटी कलावा पछी पानी देला है जादी से नहाली है साबुन भी तैयार है शैम्पू भी तैयार है जल्दी से नहा लो बनी तेरा। हेलो खूब ध्यान से सुने को बेटी का है एगो जीवन में चाचा कन्यादान अवश्य करें रोज कहिए भगवान एगो बेटी दे कन्यादान दे हम अगर संयोग बस बेटी नहीं खे तो भाई के लड़की के कन्यादान करी बहन के लड़कियों के भगनियों के दान करी या समाज में कोनो गरीब के लड़की भइलो के दोकरा के दान कर दी एगो कन्यादान नहीं करत तो दुनिया में अइला से कोनो फायदा नहीं के बेटा सही को हो जाई बाप के मुक्ति ना मिली ना तो हमारी लेनी मना हो न को सो ओ कने के ये काम ना करेले सन अचेतना लोग बैठल बा एगो रिक्शा वाला मर जाओ और वो पता लग जाए राष्ट्रपति मर जाए तो वह जल जाए जबकि राष्ट्रपति के मरल हमने आदमी के पते न लगे के चाहिए लेकिन लग जाए एगो खोजवा के मोबाइल देखले बानी ना एम्बुलेंस में खोजवा के जाते देखले बानी ना हॉस्पिटल में वेंटिलेटर पर देखले बानी ना काहे ओकरो तो मरे के चाहिए उता सियार मर जाता ना मरी लेकिन एक आदमी के कह दे सिवान में बहुत बड़े सो भवनिया रोड में बहुत बड़े सो बढ़िया रोड में एगो कौन छक्का के मुआ ले जाते देखले बनी ना देखे वो एक नंबर इंसान बड़े सो वो मरे ले सन आई है बेटा बेटी रखो से जन्म होने तो कनी के मुअल भी ना देखल जाला एगो आगे चली एगो पीछे रही इंडिकेट कर चली ये रास्ता में केहू ना होखे आ एगो रसरी में टंगरिया बांध के घिसेटेला आ एगो झाड़ू से बहारेला जे फिर दुनिया में ते मौत है पेड़ तते लाग गइले लेकिन तोरा चलते को पेड़ ना भई ऐसे धरती पर तोरा रहे के अधिकार नहीं खे ना कोरोना में कोनो मुअल ना एक्सीडेंट कोनो कहूला दूसरा के एक्सीडेंट को दिए सो को दिए सो एक दिन गईबा 3 दिन निदिया पिछिया होतिया 11 को लगता रे हमारा देखे इंटरव्यू लेवे के बाद 11 हो जाता कि ना उहे लड़की के जब नहवान हो जाला तब हसूल यह खराब है अब कोई मत करिए दूसरा दुनिया में चलता नहीं जे में बेटी के दान अब कौन करिए रोना कोबर पागल कहीं के को तो नहीं में घुमाओ होने से 2000 वो परत हुई वो वाला देख के देख लो ई जानी लड़की के कन्यादान के माने का होला रोला ध्यान से सुनो भगवान सबके के बेटी बहन देला बड़े ऐसे बेटी बहन कितना धन से और कितना भाग से घर में जन्म ले एक और केहू कीमत लगाई ना जब भसुर अंगना में आवला सिंह साहब
लड़की के हजामिन मंडप में निकाले ले और लड़की के बाप मारू के पास ढके रुए लगले। लड़की के चाचा दरवाजा के पला तो सोट के रुआ तारे आ लड़की के भाई बेचारा कुर्सी पर बैठ के रुआ था। अब भसुर हंसते अगनवा में होला एकरे नाम दुनिया है। एगो पार्टी हंसता एगो पार्टी रुआता रोता कि जाबारे ए दूल्हा के केहू बड़ भाई भाई जा केहू यहाँ से बड़ बा प्रभु चाचा कहाँ बा आ जाए प्रभु चाचा। इस शिव के चर्चा है में लेके घबरा के बने के चाहिए आ जाए। अरे कौन ऑर्केस्ट्रा आई तो महादेव के चर्चा होता। आज हम बड़ी ये गांव से गदगद बानी कि हमारे जन्म धरती के लोग आज भी अच्छे सोच रखते हैं। न तो अन्य दूसर गांव में जाए तो लगे से हेने से 10 को देवे 5 गो रुपया हेने से हो गई तो क्या कह रहे। हम भगवान के कथा को कहते हैं बनी आके हे पर शुगर मिल बैठावे हेलो मार भात खाएंगे